सब हो जाएगा ना एक साथ 1 2 3 4 गेगे तीता गेगे नाना गेगे तीता गेगे नाना गेगे तीता गेगे नाना गेगे तीता गेगे नाना बजा इधर 1 2 3 4 गेगे तीता गेगे नाना गेगे तीता गेगे नाना गेगे तीता गेगे नाना तीता गेगे नाना गेगे तीता गेगे नाना गेगे तीता गेगे नाना तीता गेगे नाना गेगे तीता गेगे नाना गेगे तीता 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 गेगे तीता गेगे गेगे तीता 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 गेगे तीता गेगे ना गेगे तीता गेगे तीता गेगे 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 तीता गेगे तीता गेगे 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 तीता गेगे तीता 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 गेगे तीता गेगे गेगे तीता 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 गेगे तीता गेगे नाना तीता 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 गेगे तीता गेगे नाना गेगे तीता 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 गेगे तीता गेगे नाना गेगे तीता गेगे तीता गेगे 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 तीता तीता गेगे तीता गेगे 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 तीता गेगे तीता गेगे तीता गेगे गेगे तीता गेगे तीता गेगे तीता गेगे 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 तीता